से बोले दुर्गा माता की जय। Presented by Nandini Recording Studio। गईले सैया नरल गाड़ी धैले देवरू दुबई गईले सैया नरल गाड़ी धैले ननदो चढ़ गईल दा सहारा कैसे पूजन माँ करबो ननदो चढ़ गईल दा सहारा कैसे पूजन माँ करबो ननदो चढ़ गईल दा सहारा कैसे पूजन माँ करब कैसे पूजन माँ करब। के बाजार से चुनरी ले यादी के ले यादी नारियलवा हो कैसे माई के पाठ करब हम के ले यादी हरवा के ले यादी हरवा। हाँ के बाजार से चुनरी ले यादी के ले यादी नारियलवा हो कैसे माई के पाठ करब हम के ले यादी हरवा। अब हमारा कुछो न बुझाला सैया हमर भइल पुकाला ननदो के ले यादी फूल माला कैसे पूजन माँ करब ननदो चढ़ गईल दा सहारा कैसे पूजन माँ करब ननदो चढ़ गईल दा सहारा कैसे पूजन माँ करब कैसे पूजन माँ करब। सुन सैया अमरेंद्र बिहारी वही बन जा पुजारी नाही फूलल बाटे के बारी ना आवे के घर दुआरी। हाँ सुन सैया अमरेंद्र बिहारी वही बन जा पुजारी नाही फूलल बाटे के बारी ना आवे के घर दुआरी। तहरा से निमन हमर ननदो दुनू मिली पाठे करबो ननदो मिली करब भाजनमा ना सजनमा अइले हो ननदो चढ़ गईल दा सहारा कैसे पूजन माँ करब ननदो चढ़ गईल दा सहारा कैसे पूजन माँ करब। Presented by Nandini Recording Studio।